जी के आवाज है। अच्छा है भैया, एक मच्छर आदमी ला हिजड़ा बनाथे, हिंदू का खून भी लाल या मुस्लिम का भी लाल। अगर मेरी मौत का तमाशा देखने, अब से 5 मिनट मुझे लटका दिया जाएगा, आप लोग घर जाएंगे, खाना खाएंगे, सो जाएंगे। अरे देखना है तो माटी पुत्र देखो। अरे मैं नाना बोल रहा हूँ। तो फिल्मी स्टाइल में जैसा देवेश जो नाम केवी सिंह लिखे हुए हैं, तो कंप्यूटर जी से लॉक किया जाए। और सवा पुल वाली जो कभी लाइन में खड़ा नहीं होता, हे रिश्ते में हम तुम्हारे पाप लगते हैं। अरे आप उनको मानवा। अरे साला क्या बोलता है साला, पंगा नहीं लेना। अरे मिट्टी में मिला दूंगा। अरे संगे अपन का नाम है क्या? अरे तेरे नाम का कुत्ता पालू साले। अरे भौंकने को नहीं आता और काटने को चला है क्या? तो इसी ये तरह है अमरीश पुरी है। अरे मिस्टर मोगैम्बो, अरे माटी पुत्र लगा है। अरे यहाँ तो सब दिलजले हैं, गुण मेहंदी लालटेन। जानी, हम राजकुमार हैं, ना तीर से, ना तलवार की धार से। बंदा डरता है परवरदिगार से। प्रलय नाथ, गेंदा स्वामी, ये तो हमारे छोटे से पाइप का कमाल था। अगर भूल से भी हमारे रुमाल को छूते तो जलकर राख हो जाते वागले। ये अमराई मा तोरे तांव बसे हे काया, तोरे तांव बसे हे काया। मया के डारा डारा मा परान बसे हे काया, मोर परान बसे। चल तो ये कम से कम आके मिला मेरे से, है ना आकाश? नहीं मिले। जय जोहार संगवारी, हमर बीच में है माटी पुत्र के विलन के लड़का। जी। तो बताओ आप पिक्चर के बारे में, लड़का कौन करो, कैसे लगिस? हाँ भैया। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा फिल्म बने हे माटी पुत्र, आप मन ये फिल्म ला देखो। ये फिल्म में मैं जो मेन जो विलन है हमर पुष्पिन जी, छत्तीसगढ़ के अमरीश पुरी, ओकर बेटा के रोल करे हों, शुभम के रोल करे हों मैं। बहुत ही जबरदस्त, मतलब, ये फिल्म बने हे, जबरदस्त एक्शन, पारिवारिक अउ रोमांस अउ मतलब गाना, हर चीज हे पिक्चर में। आप मन देखो तो आप ला बहुत सुघर लगही। मामा भांचा के मया, पलायन, हमर छत्तीसगढ़िया मजदूर के हक के लड़ाई, जेमन ला बंदी बना के शहर में ले जाथे, परदेसिया मन के जो राज हे, हर चीज दिखाए गे। माटी से जुड़े हे, माटी पुत्र हे, छत्तीसगढ़िया माटी पुत्र जेला बोलथे। तो आप ला ये रोल करके कैसे लगिस हे अन्य पिक्चर से? देखो भैया, मैं अतना ज्यादा ये रोल में घुस गे रहेंव, घर में भी झगड़ा होना चालू हो गे रहिस कि सही में गुंडा बन गे, मतलब वो किरदार में एकदम घुस गे रहेंव। और एकर फिल्म के फाइट जो है, ये में मोर हालत खराब हो गे रहिस, मतलब 10 दिन तक तो क्लाइमेक्स फाइट ला करे रहिस पिक्चर मन में, अइसन हे। गजब के पिक्चर है भैया, देखो मैं बतात हों, अपन मुंह से तारीफ नहीं करत हों, अतना अच्छा संगीत, कैमरा वर्क, एडिटिंग, हर चीज आप मन ला मिलही पिक्चर में। मतलब एक छत्तीसगढ़ के इतिहास में बोला जाए तो पहली बार मतलब ऐसा फाइट के प्रयोग हुए हे। आप मन ट्रेलर में भी देख सकते हो। अमराई वाले गाना तो मत पूछो भैया, अतना अच्छा गाना है माटी पुत्र के। और एक सैड सॉन्ग है मनमीत वाले, काबर मैं गाना के भी शौकीन हों। और बाकी तो भैया पिक्चर आप मन देखो तो आप मन ला जम्मो चीज बता दूं तो मजा नहीं आही, सस्पेंस हा छुप जाही। तो ये बताओ, संगवारी हो बता दो, बहुत सारे एक्टर के आवाज निकालथे। हाँ, हाँ। तो आप कुछ एक्टर के आवाज निकाल आप ला सुनात हों, नाना पाटेकर जी के आवाज है। अच्छा है भैया, एक मच्छर आदमी ला हिजड़ा बनाथे, हिंदू का खून भी लाल या मुस्लिम का भी लाल। अगर मेरी मौत का तमाशा देखने, अब से 5 मिनट मुझे लटका दिया जाएगा, आप लोग घर जाएंगे, खाना खाएंगे, सो जाएंगे। अरे देखना है तो माटी पुत्र देखो। अरे मैं नाना बोल रहा हूँ। तो फिल्मी स्टाइल में जैसा देवेश जो नाम केवी सिंह लिखे हुए हैं, तो कंप्यूटर जी से लॉक किया जाए। और सवा पुल वाली जो कभी लाइन में खड़ा नहीं होता, हे रिश्ते में हम तुम्हारे पाप लगते हैं। अरे आप उनको मानवा। अरे साला क्या बोलता है साला, पंगा नहीं लेना। अरे मिट्टी में मिला दूंगा। अरे संगे अपन का नाम है क्या? अरे तेरे नाम का कुत्ता पालू साले। अरे भौंकने को नहीं आता और काटने को चला है क्या? तो इसी ये तरह है अमरीश पुरी है। अरे मिस्टर मोगैम्बो, अरे माटी पुत्र लगा है। अरे यहाँ तो सब दिलजले हैं, गुण मेहंदी लालटेन। जानी, हम राजकुमार हैं, ना तीर से, ना तलवार की धार से। बंदा डरता है परवरदिगार से। प्रलय नाथ, गेंदा स्वामी, ये तो हमारे छोटे से पाइप का कमाल था। अगर भूल से भी हमारे रुमाल को छूते तो जलकर राख हो जाते वागले। आओ, धाकी टिकी, धाकी टिकी, धाकी टिकी, आओ, नंदो, सबका बंधु, आओ, आओ, राजा बाबू, आओ। अबे हम कोई मंदिर का घंटा है जो हमको कोई भी बजा के चले जाता है बे? अरे भैया, अरे भैया, मारो हमको, मारो भैया। अरे भैया, हम राजपाल यादव बोल रहे हैं भैया। अरे भैया, हम बिहार से आए हैं भैया। तो ऐसा बहुत सारे, जैसे शत्रुघ्न सिन्हा। अबे हम बिहार के बिहारी बाबू हों बे। अबे जली को आग कहते हैं बे, बुझी को राख कहते हैं बे। जिस राख से बारूद बनता है उसे विश्वनाथ कहते हैं। अबे खामोश चपल गंजो। ऐसा बड़का आवाज है भैया हो। तो भैया, आप मन छत्तीसगढ़ के कौन से कलाकार के सनी देओल की आवाज निकालत हों। ओए, आदमी उठता नहीं है, उठ जाता है। हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। नो बट, ओनली फॉर जट। ये सनी पाजी की आवाज है। तो भैया, आप ये बात बताओ कि आप मन छत्तीसगढ़ में कौन से कलाकार के आवाज प्रयास चलत है भैया, नत्था भैया की आवाज मैं कोशिश करत रहे हों। हाँ। तो सुनाओ तो। ओमकार दास मानिकपुरी। हाँ, कोशिश है ना? हाँ। देख राजेश भाई, मैं तो मुलाकात पकड़ते मत, इस टाइप के थोड़ा प्रैक्टिस चलत हे ओकर। है नहीं? नत्था भैया। संगवारी हो, आप देख सकते हो भैया ला। तो संगवारी, अरे संगवारी हो, माटी पुत्र ला देखना है, मैं अमरीश बोलत हों, अमरीश बबा। इस टाइप के। जैसे संगवारी हो, बहुत सारे एक्टिंग पसंद है इसे, बहुत सारे। अरे भाई, हाँ। माँ कसम, मैं मिथुन बोलत हों ना। अरे जम्मो मन ला देखना है। अरे जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे मत करो झगड़ा। कम से कम आके मिला मेरे से, है ना आकाश? नहीं मिले। संगवारी हो, हमारे बीच में है पिक्चर के राइटिंग करने वाला भैया, नाम आपका नहीं सुना? नवीन देशमुख। नवीन देशमुख भैया है। अब भैया, पिक्चर के बारे में बताओ और किस तरह से आप सोचे कि पिक्चर इस तरह से किसान के थ्रू मोड़े जाए, हाँ, राइटिंग में, तो ये बारे में आप कुछ बताओ। हमर मुख्य मुद्दा रहिस हे जमीन ला लेके कि हम का है आजकल हम अपन गांव मन में देखथन, गांव के लइका पढ़े लिखे के बाद भी शहर के ओर रुख करके जमीन में ओतका ये नहीं करना चाहे और जमीन ह कोनो दूसर कब्जा लेथे, तो वोला फोकस करे बर ये फिल्म ला लिखेन और वो फिल्म ला अंजाम तक पहुंचाए बर, ये अंजाम तक पहुंचाए बर ओकर लिए हमन लव स्टोरी के सहारा लेहन, ताकि वो लव स्टोरी ला लेके हम अपन अंजाम तक पहुंच सकें। तो सर, पिक्चर में आप गाना लिखे हो, ए अमराई में बहुत सुपर सुपर गीत है, गाना थोड़ा दो लाइन सुना दो ना, तो आप दर्शक मन भी। ये अमराई मा तोरे तांग बसे हे काया, तोरे तांग बसे हे का, मया के डारा डारा मा परान बसे हे काया, मोर परान बसे हे का। सर, ये पिक्चर में आप एक्टिंग करे, धुआंधार एक्टिंग लगत हे आपके मोला, तो आप कार्यक्रम में भी एक्टिंग करे रहे हो। हाँ। तो बताओ, एक्टिंग के बारे में आप कुछ। एक्टिंग तो मैं कार्यक्रम में करता हूँ, वहीं से लोगन मोला जानथे और वहाँ से जान के पिक्चर में भी काम मिल जाथे, तो यहाँ भी मैं करे हूँ एक्टिंग। सर, आप कौन से भी कार्यक्रम में काम करत हो, ओला भी बताओ। अभी मैं, हमारा खुद के टीम है राग अनुराग दुर्ग के नाम से, जेमा हेमलाल कौशल, नवीन देशमुख और नरेश यादव, ये तीनों मिलके एक टीम चलात हन राग अनुराग, जेन ह अभी आप सबके बीच में आथे, ओकर जेकर यूट्यूब चैनल मन में आप ओला देख सकत हो। तो सर, एक बात बताओ, आप मन एक्टिंग करते हो, राइटिंग करते हो, सब चीज आप ही मन कर डालत हो। हाँ। तो बतावा कि ये फिल्म इंडस्ट्री आगे खोजी चला गया था? ना, ऐसे कुछ बात नहीं है। बहुत झन राइटर है, बहुत झन एक्टर है, सब ला मौका मिलही और सब ला अच्छा काम छुपे हुए है सब, वो धीरे धीरे निकलही। महू नहीं करत रहे, मोला राइटिंग बहुत कम आदमी जानथे, लेकिन करे हूँ, इसने बहुत राइटर है, इसे कोई एक झन के नहीं हो सके पर्टिकुलर, सब ला मौका मिलही और सब अपन अपन करतब करके निकलही। तो बताओ, माटी पुत्र और लिखे के बाद ये फाइनल होइस हे। तो फाइनल आप ही करेंगे कि दूसरा करेंगे? फाइनल हम ही करेंगे। संगवारी हो, ये है अपने कार्यक्रम नाम राग अनुराग दुर्ग। राग अनुराग दुर्ग। धन्यवाद सर जी।